रंगबीर तो नौकरी लागल का बड़ा मेहनत करते है देखो तनी सुबह से दौड़त रही सी यार तोरा का लागता लागल ना कोई लागल यार साला कोई लागल रे हैं कोई लागल लागल खिया बाजी बढ़िया लागल तो मिठाई उठाई कहे खियो तरे मिठाई के बस तो हां कहिए खिया देखो तारे के बुला अरे 4 साल वाला नौकरी लागल का गोजे धर हां आई का बोले साला पैसा ढेर ले ले लहसन हमर बाबूजी साला खेत बेच देलन सब हां दौरा बीघा में बीघा गई दौरा रनी ओहू में लाग गइलो फिर सही का बोले सपाट मनी ओहू में लाग गइलो घूसो में लागल होई घूसो में 4 साल में कमा लेबे उहे त देखा तनी कमा पाएम कि ना तनी सुन के कोनो उपाय बतई बस हम तो कहम 4 साल 4 दिन के नौकरी है 4 साल का कमाइबे रे 4 दिन के नौकरी तो 4 साल माने 4 दिन तो इससे जितन लगैले ले हो गइल पानी में जो तरह से नौकरी ना तो पापा डूब गइलन जा कितना तोर पैसा खर्चा भइल बा 4 लाख 4 लाख खर्चा भइल कमाइबे कितना 4 रुपया 4 दिन में 4 रुपया चल चल छोड़ यार पार्टी कर चल बैठ गाड़ी पर चल बैठ गाड़ी पर बैठ गाड़ी में बैठ बैठे के चले के दुकान पे पार्टी उटी होए बस पार्टी चलो भाई पार्टी के समोसा के समोसा पेप्सी ले चाह से ना एवर कोई नहीं भाई दुकान है बा चलो ला पकौड़ी ला आदमी जी पकौड़ी लीजिए तनी 10 रुपया पकौड़ी दे दी हां 10 रुपया की पकड़ई बा 50 रुपया का चुपचाप ए 10 रुपया खा लो ना जी खा लो आई 10 रुपया पकौड़ी लिया है जी अच्छा ठीक बा 10 रुपए दे दे पैसा दो से दो पकौड़ी बैठ लो अब पेप्सी मंगाओ पेप्सी मंगाओ पेप्सी हां पैसा दो अकाउंट पेप्सी के पेप्सी मंगाओ दो ना मोबाइल दो ला लो खा लो सब हेलो दे दो पैसे जो उठाओ ये उठाओ खाना तनी दिहा सो अपने पार्टी लेके हमरा का न ना केवल चोरी मत तो खर्चा कर दो ए भैया पानी तनी दी हां पानी पीबो प्यास लागल मते अल्लाह पिया पानी पिया के दे बता दी पिया पिया पानी पिया पानी तो बड़ा है मालिक ये बड़े में हां 400 का नौकरी लागल बनी कर 400 के आराम से खा सो हमरे खर्चा करता बेचारा 400 का नौकरी तनख्वाह कितना बा हो हां 4 रुपया 4 रुपया महीना दिन मिल जाला या पिया के 4 साल के नौकरी बा 4 साल का आर्मी के जमाना आर्मी दियल जो पनिया तो कोई 20 लाख कमाई खइला हन खा भी दान दा 4 साल के तो नौकरी पेप्सिया का बोलो हां का भेज ले बड़ा के गइला प्रिंस गइला का अब पकौड़ी ना खइले गइलन खइलो बहुत जल्दी खा ले बड़न फोन कर कह दे बिना सो ले अब की पर के तनख्वाह आता लोग खियावे में उड़वा दिया ना लागत तो बा जवान पहले बता तनी 4 दिन के नौकरी पर 4 रुपया मिलल बा जम के पार्टी तो है 4 दिन के नौकरी पर 1 महीना के सैलरी 4 रुपया एक के दिन में 10 पे उठाई अब बुझे लोग काटना ता लोग मानी ले लागत तो बा अच्छा सब का फिर कल कहो दे बोलो तो पार्टी भी ना करे मंगा पेप्सी मंगाओ खिसिया मत आवा त लेके बुढ़ी हमारे में का गलती बा पैसा तो दे देले बा 45 पे उठ जाई 40 45 में 5 रुपया पेप्सी 45 रुपया कहते रहो लेकिन ये कान के नीचे बजा के बस कहां गइलन हो आ तो फोन कर एक बार अब आओ जल्दी तारो सिंह भाग गई देखत रहो केने बाड़न केने से आवत रहन होने से आता ना आओ जल्दी आओ रुको जल्दी आ गइलन का आ गए लो पेप्सी लो चलो ना ना पियर मर दे दो तो आ महीने दिन उठाए ना पिया गिलास ला आर्मी बन त गाड़ो मार दियो लो पिया जाओ चलो पियो लो पिया जाओ तो मतलब आर्मी बनते का मतलब पीछे से गाड़ो मार दे ना गाड़ का पानी का दे पेप्सी भी है पेप्सी खोलो
देश के जवान हुआ आगे कहतन कि ना मिली हमरे पार्टी दिहल ना मिली मिली सब लोग का मिली पियला के बाद मिली हटा पहले उनकरा के दे बता तो तनी गिलास अपन हां थोड़ा ही सा बस ढेर हो गइल कितना पाओ ये लोग ऐसे तो नहाइयो लेबो उतना दे दो इतने के दिया गया पिया खोटा अपने तो होतना होतना पिया तरलो हमरे पार्टी दिहल छिरिक भर दे देता रह ना जा ना तब ला तनी सुख और ले ला है बकरी के मुंह ते देता रखा हां उहे समझा पिया एकदम पिया पिया एकदम चलो आज के तो पार्टी हो गइल अब काल के अब के करी सब चल जाओ पी लो लोग बस बाकी के छोड़ के चल जालो चलते हैं सब हम के काल होई अब का हो पार्टी जा लो फिर को पार्टी दे दे वीडियो मस्त है लिखेंगे तब पेट बढ़िया होगा आराम बनू अरे गिरो मत कुर्सी का मार मत ढिमला ए उठा हां पोछ को बैठ के तो बैठ जा काय बता बड़ा है भाई और बताओ लो घर के का समाचार बा ठीक है बाबू घर द्वार छोड़ो ढेर निकलो अब हां ठीक है तब चलो लो चलेगा जा जा तो चलो पैसा दिया गइल हां हां हाँ हाँ चलेगा ठीक बा जा लो चलो हाँ कलो खोज दे चले के तो बैठा लो पारा पारे अब काल पार्टी होई अब काल में बाबू हां हां जाके दो मिला